और बाकी बलिया के जितने भी लोग हमें देखते हैं सोशल मीडिया इंस्टाग्राम जहाँ भी, सबको हम प्रणाम करते हैं। और यही हम बस रउआ सबसे रिक्वेस्ट करब कि जौन हमार पारंपरिक बा एकरा के खूब आगे बढ़ावे के बा। और ई एगो हेमे पांडे ना गावेली, कलुओ भैया गावेलन, काहे कि एगो गाना यहाँ के गैले रहे कि हमरा राजा जी के गली या पत्ती ले सके। ई हमनी की माता बहन झूमर में गावत रहे। तो पारंपरिक ऐसे हेमे पांडे ना बहुत ऐसा कलाकार गावत रह। अब किस्मत लक होला जे वायरल हो जा बनू, तो वैसे ही हमार लक बढ़िया रहे, माता रानी महादेव के कृपा रहे कि हमनी के तीनों बहन वायरल हो गई जा। आज लोग सबके बहुत प्यार आशीर्वाद मिलता। और एजा म्यूजिशियन टीम भी गोलू जी के बा, गोलू जी बहुत बहुत बधाई बा। और हम यही बता देता नहीं, गोलू जी के शिकायत भी बहुत रहेला हमारा से। तो चलिए ज़्यादा टाइम नहीं लेवे के और हमनी के कार्यक्रम के स्टार्ट करे जाओ। और लगातार नवरात्रि में भी हमारा प्रोग्राम रहे। हम लोकेशन यूट्यूबर वाले भैया लोग बहुत बताते रहे, हम लोकेशन जानबूझ के शेयर ना करते रहे काहे कि दिक्कत रहे कुछ। तो चलिए गला हमार खराब बा और माता रानी के ही एगो भजन से पहले हम स्टार्ट करो तनी। और देखी एक कलाकार खातिर सबसे ज्यादा इम्पोर्टेंट ओकर गायकी और ओकर गला ही रहेला। अब कोनो रीजन होला गला खराब हो जाला, वही तरीका से हमारो आज गला तनी खराब बा, कोनो गलती हुई तो हम माफी चाहब। और देखी माता के मंदिर में एक मतलब बच्चा गई बा और माता रानी से ही गुहार करता। कितने सुमिरन में आ जा महतरिया हो। थोड़ा सा हम नर्वस बानी काहे कि सामने में कलू भैया बैठे बानी, यही से। और हम माफी चाहम कुछ भी गड़बड़ होई तो आ कुछ भी गलती होई तो। बाकी की आई रहुआ सबके आशीर्वाद बा। कितनी सुमिरन में आ जा महतरिया हो, बल का गुहार करता। कितनी
देखी ई बस वंदना रहे एक छोटा सा कहीं कोनो कार्यक्रम शुरू कर दिला तो गणेश भगवान माता रानी के नामे लेके कई दिला। आई रउआ सबे सुन ले हो खब जा इंस्टाग्राम पे काफी ज्यादा हमारे को गाना वायरल रहे, एगो ना 2-3 गो गाना वायरल रहे।